जाए चंदनिया खबरिया धरररररर। शंकर, हमके मंदिर जाए के हाँ। नंदू इनका के मंदिर ले जाओ। हमके तोहरा साथे मंदिर जाए के बा। मंदिर गेला से मतलब बना, चाहे हम लेके जाएं चाहे नंदू लेके जाओ, ले जाओ रे। अरे हम कहनी ना हमके नंदू के साथे ना तोहरा साथे मंदिर जाए के अरे बा। हमरा के मंदिर निखे जाए के ना, नंदू के संगे जाए के बात जान आता रहे दा। अब तोनी के का हो गए रे? हैं? बाप बेटा गौरी के संगे संगे तोनियों का मुंह फूल गइल हैं? ससुर के नाती। ए नंदुआ जो उनका का मंदिर लेके। तोरा से बातें नहीं करके हमरा। अरे का हो बुढ़ऊ, इन्हनों का मुंह बन गइल, हउ मुंह फुलौले बाप, तोहरा के का हो गइल? केहू तरह से बात ना करी। का है? मंदिर जाए कहत रलिया तो डांट देला हा। अब जाके उनका से माफी मांगो, ओकरा बाद केहू तरह से बात करी। आ माफी तो मंगई के पड़ी जब हई हऊ आ तू सब जनी नाराज हो जी बजा, सब जनी उन्हीं का साथ द जाता लोग। गुड आइडिया। सॉरी, माफ कर दो हमरा के। अच्छा बाबा कान पकड़तानी, हमरा के माफ कर दो। एगो शर्त पर। अच्छा माफी मांगे लगनी तो शर्त भी चालू हो गई। ठीक हाँ। बा, बतावा का शर्त बा? हमके मंदिर जाए के बा, ओहो तोहरा साथे। ले चल बा। चल अब। चला शेरू टाइगर, चलो सा मंदिर आओ। हे रुक, छमिया के लेके कहाँ जाता रे? अरे तोरी जायदा शंकर, घटिया लोग हो, आदत ना छूटी। तोहरा जैसन घटिया लोगन की वजह से ना लड़की लोगन के घर से निकलल मुश्किल हो गइल बा, और तोहरा जैसन घटिया लोगन के मानसिकता के चलते ना ई देश में दुष्कर्म जन्म लेवेला। और अगर लड़की केहू के साथ जा रहल बिया तो ओके चरित्र पर दाग लगा देबा। राघव बहुत बोलतिया। अरे गौरी लात के भूत हवा सा, जौले लात ना खइया सा तौले ना मनिया सा ससुराल। हाथी चले बाजार, कुत्ता भौंके हजार। सुनो सा, सुधर जा सना तय तना मारब की जन्म देवे वाली माई ना पहचानी। आखिरी वार्निंग देतन। चलो राघव, ई हमनी के का समझेला? ढोल जब चाहेला बजा के चल जाला। बजाइब तो हम ई बाप और बेटा के। चल इन्हिन के देखो ही के पड़ी।